त राम राम अउ जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के बॉड गेमिंग अउ स्वागत हे आप मन के हमर कस्टम रूम म। त संगवारी हो, बहुत झन ह मोला पूछत रहे हवव कि हमर कस्टम रूम म जुड़ना कइसे हवय। त संगवारी हो, मैं आप मन ला बता देथव कि मोर स्क्रीन म अभी नंबर दिखत हवय आप मन ला 7471171094 करके। ए नंबर म जाके आप मन ह व्हाट्सएप में अपन पबजी क्लैन के नाम अउ साथ में संगवारी हो अपन स्क्वाड के नाम ला मोला मैसेज कर देवव। त मोला मैसेज कर देहू संगवारी हो, ओखर बाद जस्ट अगले दिन म आप मन ह हमर कस्टम रूम ला खेल सकथो। त संगवारी हो, ज़्यादा जानकारी के लिए मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब करते रहव, काबर कि संगवारी हो लाइक सब्सक्राइब कर दे रहू त आगे के सबो वीडियो के डिटेल आप मन ला बरोबर मिलही संगवारी हो, अउ आप मन के गेम प्ले ला भी आप मन ह एमा देख सकथव। त संगवारी हो, आज के गेम प्ले में बता देथव कि हमर साथ जुड़े हवय कुल मिला के 53 बंदा अउ साथ में जुड़े संगवारी हो पूरा के पूरा 15 टीम। त संगवारी हो, चलो आज के मैच ला शुरू करथन। अउ मैं सबसे पहले आप मन ला लेके चलथव हमर मन के टॉप 1 में जो चलत हवय, मतलब कातिल के टीम ला। त संगवारी हो, कातिल के टीम मन ह यहाँ पास नोवो के तरफ उतरत हवय अउ नोवो के तरफ संगवारी हो कातिल के साथ में मैं का देखत हव संगवारी हो, यहाँ पास कातिल के साथ में स्लॉट नंबर 3 के बंदा, मतलब किशन भाई के टीम संगवारी हो उतरत हवय। मतलब कि यहाँ पास बहुत ही खतरनाक फाइट देखे ले मिल सकथे संगवारी हो। अउ मैं आप मन ला बता देथव कि यहाँ पे दोनों टीम के पैराशूट ह खुल गे हवय अउ दोनों झन अलग-अलग उतरे हवय। त संगवारी हो, नीचे उतर के देखथन कि कोन ला कोन से गन मिलत हवय। यहाँ पर संगवारी हो कातिल एसके ला मिल गे हवय डीपी अउ साथ में ओला बंदा भी दिख गे हवय। त देखथन कि दयाल किशन दिख गे हवय यहाँ पास, ओला मारथे कि नहीं मारे संगवारी हो। मोला लगथे कि मारही यहाँ पास अउ डीपी ले लेके यहाँ पास गदागद फायर करही संगवारी हो। ओ भाई, मारो, मुझे मारो। अउ संगवारी हो, यहाँ पास दयाल किशन ला नॉक कर दिसे। त संगवारी हो, वैसे तो विनोद ज़्यादा फेमस हे, लेकिन हमर कस्टम रूम में मैं बता देथव कि दयाल किशन ह विनोद से भी ज़्यादा फेमस हवय। त संगवारी हो, यहाँ पे कातिल के टीम धीरे धीरे करके आगे बढ़त हवय अउ ओती बर दयाल किशन अउ किशन के टीम मन संगवारी हो धीरे धीरे रिवाइव लेके आगे निकल गे हवय, काबर कि बैकअप लेना बहुत ही ज़्यादा जरूरी हवय। काबर कि अभी स्लॉट नंबर 3 के बंदा मन ला संगवारी हो अभी गन वन नहीं मिले हवय, त अच्छा से गन मिल जाही त एमन भी फाइट लिही संगवारी हो, एमन ऐसे रुक के रहवैया नो हरे। त संगवारी हो, देखथन कि आगे अउ का होथे। यहाँ पास दयाल किशन मन ह रिवाइव तो पा गे हवय, लेकिन हेल्थ ला अच्छा से नहीं बढ़ा पाए संगवारी हो। देखथन अब धीरे धीरे आगे का होवत हे तेन ला। एती बर ले कातिल एसके भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से डीपी ला बिना स्कोप के संगवारी हो मार दिस अउ लकड़ी फाटा दरवाजा उरवाजा मन ला यहाँ पास तोड़ डरे हवय। त देखथन कि एसके भाई एक आध झन बंदा ला भी मार पाथे कि नहीं मार पाए। त संगवारी हो, फिलहाल अभी तो यहाँ पे एको बंदा नॉक नहीं होए, न एको बंदा किल हवे, पर जेन हिसाब से किशन भाई ह गोली ला चला चला के बंदा मन ला बुलाथे, त लगथे कि किशन भाई ह फाइट लेना चाहथे संगवारी हो। यहाँ पास आरडी के सामने म जीत भाई हवय, जो कि लुका के बैठे हवे संगवारी हो। देखथन कि जीत भाई के का होथे संगवारी हो। यहाँ पे मैं का देखत हूँ, कातिल एसके ह फिर से दयाल किशन ला नॉक कर दिसे, फिर से दयाल किशन ला नॉक कर दिसे संगवारी हो। लेकिन दयाल किशन का साथ में अभी ओकर एक झन ह दोस्त हवय, त संगवारी हो देखथन कि दयाल किशन बच पाथे कि नहीं बच पाए, या फिर कातिल मन ह सबके सब ला निपटा दी संगवारी हो। यहाँ पे कातिल एसके ह फिर से जीत ला भी निपटा दे हवय संगवारी हो। जीत नॉक हो चुके हवय। ओती बर ले कातिल आरडी ह जीत के बहुत नजदीक आ गे संगवारी हो, त जीत ला शायद से शायद यहाँ पास खत्म कर देही कातिल आरडी ह संगवारी हो। धीरे धीरे आगे बढ़त हे अउ यहाँ पे संगवारी हो जीत ला पूरा के पूरा निपटा दिस हवय। अब देखथन कि का होथे। यहाँ फिर से एक बंदा ला नॉक कर दिस संगवारी हो। कातिल एजे ह किशन ला नॉक कर दे हवय, लेकिन मैं का देखत हूँ यहाँ पे कातिल के एक बंदा ला संगवारी हो दयाल किशन ह नॉक कर दे हवय। अउ देखथन कि दयाल किशन अब का डिसीजन लेथे संगवारी हो। यहाँ पास कूदे फाइट लेथे संगवारी हो। दयाल किशन बहुत ही खतरनाक ऐसे मारत हे। ओहो, यहाँ पे दयाल किशन भी निपट गए संगवारी हो। मतलब कातिल के टीम यहाँ पे सब के सब एक एक किल करके ये वाले मैच ला जीत गए हे। त संगवारी हो, यहाँ के फाइट ला कातिल मन ह जीत गए हवय। अब वो भी गदागद गदागद बैंडेज उंडेज ला मरई बूता करत हे। त संगवारी हो, देखथन कि अब कातिल मन ह अउ कहाँ कहाँ फाइट लेथे। तब फिलहाल अभी कातिल ला इही मेर कचार के संगवारी हो, हमन ह थोड़ा से आगे निकलथन। एती बर वेद सोनवानी भाई मन भी संगवारी हो स्नाइपर ला धर के कूदत हे। पर एती बर सागर भाई नॉक हो गए संगवारी हो, लेकिन लिटिल पांडा ह पूरा के पूरा खत्म कर दिस। सागर भाई यहाँ पास निपट गए संगवारी हो। अब बचिस हे सिर्फ वेद सोनवानी अउ लीजेंड मोनू ह। त देखथन कि का होथे, लिटिल पांडा अउ एक आध झन बंदा ला मारथे कि नहीं मारे संगवारी हो। मैं बता देथंव कि स्लॉट नंबर 22 के एक बंदा में यहाँ पास लिटिल पांडा, मोहम्मद साहिर अउ मिस्टर अवेश तीनों के तीनों बहुत ही ज़्यादा खतरनाक हे अउ लामा के लेडी भी कोई कम नहीं हे। त संगवारी हो, देखथन कि अब का होवत हे। यहाँ पास स्लॉट नंबर 19 के बंदा मन ह बहुत ही खतरनाक टाइप से टीपीपी लेके रखे हवय। जैसे ही स्लॉट नंबर 22 के कोई भी बंदा सड़क ला पार करे के कोशिश करही संगवारी हो, यहाँ पूरा के पूरा निपटा सकथे वेद सोनवानी मन ह। त संगवारी हो, देखथन कि का होथे, यहाँ पास वेद सोनवानी मन फाइट लेथे कि नहीं ले। त संगवारी हो, थोड़ा से आगे बढ़थन। यहाँ पास एती बर मैं दिखा देथंव आप मन ला कि हकई ठाकुर मन के भी फाइट हो गए संगवारी हो। यहाँ पास वीआई एजे ला नॉक कर दे हवय हकई ठाकुर ह, अउ बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो रस के ऊपर रस मारे जाथे। फिर से संगवारी हो यहाँ पास वीआई एजे ला एक बार अउ नॉक कर दिस हवय, काबर कि रिवाइव पाके फिर से आवत रहिसे संगवारी हो। देखथन कि अब का होथे, फिर से एक बंदा ऊपर आथे संगवारी हो। यहाँ पे हकई ठाकुर फिर से बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज दिसे, अउ थाइनोस से ला भी नॉक कर दिसे। अब बचिस हे सिर्फ सीजी अभय ह। तो देखथन कि सीजी अभय के का होथे संगवारी हो, एक बंदा ला इमरान अउ नॉक कर दिस हवय। अब सीजी अभय देखथन संगवारी हो, एक आध झन ला मार पाथे कि नहीं मार पाए। तो संगवारी हो, मैं का देखत हूँ यहाँ पर सीजी अभय ह हकई आसिफ ला नॉक कर दे हवय। सीजी अभय अकेला बचे संगवारी हो, बहुत ही खतरनाक। ओहो, यहाँ पे आगे बढ़त रहिस हे संगवारी हो, लेकिन कि हकई के टीम ह ओला भी निपटा दिस हवय। अउ यहाँ पर बहुत ही खतरनाक टाइप से रिवाइव देथे हकई ठाकुर भाई ह। अउ वापस से आप मन ला ले जाथों संगवारी हो, यहाँ पे स्लॉट नंबर 19 के बंदा मन पास। स्लॉट नंबर 19 के बंदा मन वैसे तो एक गाड़ी में जात रहिस संगवारी हो, लेकिन साइड में एक गाड़ी दिखिस हे त ओला पूरा चारों चक्का ला पंचर करके बहुत ही खुराफाती दिमाग लगा के संगवारी हो आगे निकल गे, काबर कि स्लॉट नंबर के 22 के बंदा मन ला भी जोन में जाना हवय। अउ अगर इसे कर दिही त जोन में का खाक ला जा पाही। त संगवारी हो, देखथन कि का होथे। यहाँ पास स्लॉट नंबर 12 के एक बंदा नॉक हो गया हवय, रेड प्रशांत। देखथन संगवारी हो, ओला रिवाइव मिल पाथे कि नहीं मिल पाए। स्मार्ट टीओपी संगवारी हो, राइट से फ्लैंक मार के बहुत ही जबरदस्त टाइप से आगे बढ़थे संगवारी हो, बहुत ही खुरापाती दिमाग लगाए। यहाँ पास स्मार्ट टीओपी ह धीरे धीरे करके आगे बढ़ गया हवय अउ एकेएम में स्कोप खोल के फिर से संगवारी हो यहाँ पे रेड प्रशांत ला नॉक कर दिस हवय। अउ दूसरा बंदा ला संगवारी हो यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज दिस हे। अउ संगवारी हो, देखथन कि का होथे, धीरे धीरे आगे बढ़त स्मार्ट टीओपी ह, लेकिन संगवारी हो लास्ट के बंदा ला यहाँ पास पंकज ह मार दिस हवय, मतलब कि स्मार्ट टीओपी के किल चोरा दिस हे संगवारी हो। बहुत ही ओपी प्रदर्शन यहाँ पास स्मार्ट टीओपी के द्वारा, अउ पूरा के पूरा दो किल ले लिस हे संगवारी हो स्मार्ट टीओपी ह। त संगवारी हो, मैच ला आगे बढ़थन, थोड़ा आगे बढ़थन हमन ह, अउ देखथन कि यहाँ पास रोजोक के जस्ट बाजू में स्कूल में संगवारी हो कातिल एजे मन ह फाइट लेवत हवय, मतलब कातिल के टीम हे संगवारी हो स्लॉट नंबर 5 के बंदा मन से फाइट लेथे। त संगवारी हो, देखथन कि स्लॉट नंबर 5 के बंदा मन ह का कर पाथे यहाँ पास, अउ स्लॉट नंबर 5 के बंदा मन ह पूरा पूरा करके यहाँ पास खतम हो गिस हे। त संगवारी हो, धीरे धीरे आप मन ला बतात हूँ कि यहाँ पास मिस्टर भोले भी ह बहुत ही खतरनाक प्रदर्शन करत हे। स्लॉट नंबर 20 के एक बंदा ला नॉक कर दे हवय संगवारी हो यहाँ पास। अउ मिस्टर खेलू भी संगवारी हो यहाँ पास टीपीपी के बहुत ही शानदार प्रदर्शन दिखाथे। त देखथन कि का होथे। यहाँ पे मिस्टर भोले फिर से संगवारी हो पिक लिस हे, अउ पिक लेके यहाँ पे संगवारी हो कातिल के यहाँ पे स्लॉट नंबर 20 के एक बंदा ला संगवारी हो पूरा के पूरा खा गे संगवारी हो। त देखथन कि अब आगे अउ का होवथे। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ओ डहान ब्लैक बर्ड्स के बंदा मन भी संगवारी हो पूरा के पूरा एक स्क्वाड ला खा गया हवय। त संगवारी हो, बहुत ही खतरनाक अउ बहुत ही उम्दा प्रदर्शन करिस हे ब्लैक बर्ड्स मन भी ह। लेकिन अभी यहीं पास बने रहिथन हमन ह, काबर कि यहाँ पास संगवारी हो अभी भी ग्राउंड लेवल में चार टीम उपस्थित हवय अउ पांचवा टीम संगवारी हो अभी भी रोजोक म हवय। त संगवारी हो, ओमन भी कभी भी आ सकथे यहाँ पास, काबर कि गदागद फाइटिंग होवत हे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पास कातिल मन ह फाइट करत हवय। लेकिन ओती बर ले संगवारी हो, मैं का देखत हूँ यहाँ पास मिस्टर भोले ह बहुत ही खतरनाक टाइप से M4 में स्प्रे दिस हे अउ स्प्रे देके कातिल के एक बंदा ला संगवारी हो यहाँ पास नॉक कर दिस हे। त मिस्टर भोले बहुत ही जबरदस्त खेलत हे संगवारी हो। अउ मैं आप मन ला बार बार बतात हूँ कि मिस्टर भोले ला कम लेके नहीं हे, ओह बहुत ही खतरनाक खेलत हे संगवारी हो। आज के हमर कस्टम रूम में संगवारी हो, मोला लगथे कि अगर यहाँ पे कातिल के टीम निपट जाही त मिस्टर भोले मन ही आज के चिकन डिनर ला ले लिही। त संगवारी हो, देखो अब आगे अउ का होवत हे। यहाँ पास कातिल एसके ह नॉक हो गया हवे अउ ओखर दोस्त ह ओला रिवाइव देथे संगवारी हो। रिवाइव के होत ले थोड़ा से आगे बढ़थन हमन ह। एती बर संगवारी हो, ब्लैक बर्ड्स के बंदा मन ह संगवारी हो पूरा के पूरा स्क्वाड ला खा गिस हे एरोड 69 के, अउ एरोड 69 के बंदा मन पूरा के पूरा खतम हो गिस हे संगवारी हो। ए डहान अब देखथन कि आगे अउ का होथे। यहाँ पास हकई ठाकुर मन के टीम संगवारी हो स्लॉट नंबर 7 के बंदा मन ला गदागद गदागद नॉक कर दे हवे। अब बचिस सिर्फ एक बंदा बचे रहिस संगवारी हो, ओला भी यहाँ पास आसिफ भाई ह खतम कर दिस हे। त यहाँ पे कातिल भाई ह बम के पिंगा खींच ले संगवारी हो, अउ धीरे से फेंके के कोशिश करत हे, लेकिन कातिल भाई डैमेज हो गया अउ बम ला अपने ऊपर फेंक दिस संगवारी हो। यहाँ पे कवर लेना बहुत ही ज्यादा जरूरी हो गया कातिल भाई के लिए, काबर कि संगवारी हो अगर वहाँ से दी जाही त यहाँ पे कातिल भाई ह खतम हो सकथे। मिस्टर भोले संगवारी हो, बार बार मैं आप मन ला बतात हूँ कि स्प्रे ऊपर स्प्रे मारत हे M4 के, अउ सब बंदा मन ला नॉक के ऊपर नॉक करत जात संगवारी हो। यहाँ पास मिस्टर खेलू ह फिर से यहाँ पे कातिल के एक बंदा ला पूरा के पूरा खा गे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से खेलत हे संगवारी हो यहाँ पास खेलू भाई ह, अउ कातिल के बंदा मन ला संगवारी हो बार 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 डैमेज देते जात हे। एती बर संगवारी हो स्मार्ट टीओपी ह पूरा के पूरा ध्यान गाड़ी ला फोड़े में लगा दिस हवय, अउ स्मार्ट टीओपी ह संगवारी हो ओ चक्कर में एको बंदा ला मार नहीं सकिस हे संगवारी हो। धीरे धीरे स्लॉट नंबर 11 के बंदा मन ह क्लोजिंग करत हे स्लॉट नंबर 6 के बंदा मन के ऊपर संगवारी हो। देखथन कि अब का होथे। यहाँ पे स्लॉट नंबर 6 के एक बंदा ला नॉक कर दिस हे स्लॉट नंबर 11 के ह, अउ एती बर संगवारी हो स्मार्ट टीओपी भी गदागद गदागद फायर करे बर देखत हवय आगे में। देखथन कि अब का होथे। यहाँ पास स्मार्ट टीओपी ह मार पाथे कि नहीं मार पाथे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से खेलू भी ह आगे बढ़त हवय। अउ संगवारी हो ओती में का देखत हो, यहाँ पे स्मार्ट टीओपी ह फाइनली एक बंदा ला नॉक कर दिस हवय। एती बर ले मिस्टर खेलू जाथे संगवारी हो, देखथन कि का करथे। यहाँ पास पंकज अउ स्मार्ट जी दोनों ला एक ही स्प्रे में ले लिस हे संगवारी हो। देखथन कि का होथे, बहुत ही कम एचपी के बचे हवय खेलू भाई ह। अउ यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक गेम प्ले दिखा के खेलू भाई ह जोन में खतम हो गए संगवारी हो। बहुत ही ओपी अउ बहुत ही अच्छा खेलिस हे संगवारी हो यहाँ पे खेलू भाई ह। अउ एती बर अभी रिवाइव दिवे बूता करत हे स्लॉट नंबर 6 के बंदा मन ह। मैं आप मन ला बता देथव कि बहुत दूर हे संगवारी हो जोन ह अभी स्लॉट नंबर 6 के बंदा मन बर, त शायद से शायद एमन जोन में भी खतम हो सकथे। त संगवारी हो धीरे धीरे देखो कि आगे अउ का होथे आज के हमर मैच में संगवारी हो। यहाँ पे हकई ठाकुर मन ह गाड़ी ला धर के जात रहिस हे संगवारी हो, जेन लगी काती ल एसके ह टैप फायर करके बुला दे हवे। त देखथन कि का होथे संगवारी हो, यहाँ पर बहुत ही खतरनाक टाइप से हकई आसिफ मन ह अलग गाड़ी म अउ हकई ठाकुर मन अलग गाड़ी म जाथे संगवारी हो। सामने में कातिल के टीम हे संगवारी हो, देखथन कि रेत पाथे कि नहीं रेत पाए संगवारी हो। यहाँ पे हकई आसिफ ह गाड़ी ले चढ़ाए के कोशिश करिस संगवारी हो, लेकिन मैं का देखत हँव संगवारी हो, यहाँ पास हकई ठाकुर ह एक बंदा ला गाड़ी से रेत दे हवे अउ रेत के नॉक कर दिस हे संगवारी हो। देखथन कि अब का होथे, कातिल एसके बच पाथे कि नहीं बच पाही संगवारी हो। मोला तो नहीं लगे बच पाही, काबर कि हकई भाई मन ह पूरा के पूरा आगे हवे अउ बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो डैमेज ऊपर डैमेज देवत हवे। त देखथन संगवारी हो अब का होथे, यहाँ पास हकई के पूरा के पूरा चारों टीम ह, चारों बंदा ह एके जगह सकला गे हवे। अब देखथन कि आगे अउ का होथे। त संगवारी हो यहाँ पास इमरान ह एसके ला पूरा के पूरा खा गिस हवे अउ इमरान ह गदागद गदागद फायर करते हे। त संगवारी हो देखो अब का होवत हे, यहाँ पास हकई के टीम मन ह कातिल ला मार पाही कि नहीं मार पाही संगवारी हो, या फिर कातिल के बंदा मन ह हकई मन ला निपटा दिही। त संगवारी हो देखो का होथे, यहाँ पास हकई टीएसएम भी बहुत ही खतरनाक टाइप से दिमाग लगाथे संगवारी हो, अउ बम ला फेंक दे हवे आगू में। अब देखथन कि आगे अउ का होथे। यहाँ पर संगवारी हो मोला तो नहीं लगत हे कि कातिल मन ह बच पाही, काबर कि यहाँ पे हकई के टीम मन ह बहुत ही ज्यादा भावी हो गए संगवारी हो। अब सिर्फ एके ऑप्शन बचे हे कातिल मन पास कि संगवारी हो गाड़ी ला लेके निकल जाए, अउ गाड़ी ला लेके निकल भी गिस हे संगवारी हो। यहाँ पास अच्छा दिमाग लगाइस हे, काबर कि ओमे से बच नहीं पातिस संगवारी हो। यहाँ पास ब्लैक बर्ड्स ह एक बंदा ला फिर से नॉक कर दिस हवे। स्लॉट नंबर 6 के बंदा मन ला गदागद गदागद नॉक करत जाथे संगवारी हो ब्लैक बर्ड्स ह। अउ नॉक करके उत्ती दूरा भगत रहिस संगवारी हो, जेन ला कि स्मार्ट ओपी गदागद गदागद फायर करके संगवारी हो बहुत ही ज्यादा लेट कर दे हवे। अउ ओती बर ले राइडर भाई भी ह वही ला ठोकत हे। त संगवारी हो मोला नहीं लगत हे कि ब्लैक बर्ड्स ह बच पाही संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से बहुत ही कम एचपी में बचे हवे। अउ ब्लैक बर्ड्स लगा संगवारी हो दोनों तरफ से गदागद गदागद पड़त हवे। अउ कुल मिला के यहाँ पे एलेक्सी कोमल ह संगवारी हो ब्लैक बर्ड्स ला पूरा के पूरा खत्म कर दिस हे। लेकिन मैं आप मन ला बता देथंव कि एलेक्सी कोमल भी नॉक हो गए रहिस हे। त संगवारी हो कुछ कम आके के नहीं हवे यहाँ पास। एलेक्सी कोमल अउ हकई राइडर मन भी धीरे धीरे आगे बढ़त हवे। अउ एती बर संगवारी हो स्लॉट नंबर 6, स्लॉट नंबर 8, स्लॉट नंबर 9 अउ स्लॉट नंबर 14 के बंदा मन ह बस बचे हवे। त संगवारी हो देखो अब का होवत हवे। एती बर ले लीजेंड मोनू अउ वेद सोनवानी मन भी बचे हवे कि ओमन ह भी आगे कभी भी संगवारी हो यहाँ पास फाइट ले सकथे। त संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से अभी यहाँ पास सांप के जोन बनने वाला हवे आगे में। त दिल थाम के बैठ जाओ संगवारी हो, सांप के जोन देखे में मोला तो बहुत ही मजा आथे। आप मन ला आथे कि नहीं आए, कमेंट करके बताहू। त संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पास कातिल भाई संगवारी हो पंकज ला नॉक कर दिस हे अउ टैप टैप करके संगवारी हो यहाँ पास मोला लगथे कि पंकज ला पूरा के पूरा खा जाही संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो पीक ले लेके, पीक ले लेके मारत हवे यहाँ पास पंकज ला। अउ मोला नहीं लगत हे कि पंकज अब बच पाही संगवारी हो, पंकज ह पूरा के पूरा निपट गए यहाँ पास। कातिल भाई ह पूरा के पूरा खत्म कर दिस हे संगवारी हो। इमरान गाइस यहाँ पे, इमरान भी एक बंदा ला संगवारी हो यहाँ पास नॉक कर दे हवे। अब देखथन कि का होथे, हकई ठाकुर के क्लैन संगवारी हो यहाँ पास ये मैच ला निकाल पाथे कि नहीं निकाल पाए संगवारी हो। इमरान जैसे कि एक बंदा ला नॉक कर दे हवे, मतलब कि अब यहाँ पे हकई मन के चांस बहुत ही ज्यादा हवे। त संगवारी हो देखथन कि का होथे, यहाँ पास हकई ठाकुर भी ह बहुत ही खतरनाक टाइप से छह किल कर डले हवे। अउ एती बर थेनोस एसआरके ह हकई ठाकुर ला धीरे धीरे डैमेज देथे। त संगवारी हो धीरे धीरे सब आगे हवे। अउ यहाँ पास संगवारी हो इमरान ह लास्ट बंदा ला खत्म कर दिस हवे स्लॉट नंबर 19 के। त स्लॉट नंबर 19 के पूरा के पूरा खात्मा हो गए संगवारी हो। अब बचिस हे सिर्फ तीन स्लॉट, सात बंदा। त संगवारी हो यहाँ पास सामने के सामने म लेटे हवे दोनों के दोनों टीम ह संगवारी हो। देखथन कि का होथे, यहाँ पास कातिल के टीम मन ह मार पाथे कि नहीं मार पाए संगवारी हो। स्पॉट कर ले हवे, स्पॉट कर ले हवे पंकज ला संगवारी हो, बहुत ही कम एचपी छोड़े रहिस हे अउ पंकज ला नॉक कर दिस हे। अब देखथन कि का होथे, एलेक्सी कोमल भी नॉक हो गए संगवारी हो यहाँ पास। त अब बचिस हे सिर्फ थेनोस एसआरके ह। अउ देखथन कि सहीनाव का कर पाथे संगवारी हो, धीरे धीरे आगे बढ़त हे अउ सहीनाव ला भी यहाँ पास खत्म कर दिस हे, मतलब कि थेनोस एसआरके भी खत्म हो गिस हे। अब कुल मिला के संगवारी हो ग्राउंड लेवल म बचे हवे सिर्फ दो टीम। अउ दो टीम संगवारी हो, मैं आप मन ला बता देथंव कि डुओ वर्सेस डुओ के सिचुएशन बन गया हवय। यहाँ पास गाड़ी मन निकलत हवय, यहाँ पे हकई भाई मन ह संगवारी हो उतर गया हवय। अउ हकई ठाकुर के एक बंदा ला नॉक कर दिस हे संगवारी हो, अउ एती बर हकई ठाकुर भी एक बंदा ला नॉक कर दिस हे। अब बचिस हे सिर्फ वन वर्सेस वन संगवारी हो। देखथन कि का होथे, यहाँ पास हाई ग्राउंड के फायदा संगवारी हो कातिल के बंदा ला। अब देखथन कि कैसे निपटथे। यहाँ पास हकई ठाकुर भाई संगवारी हो बहुत ही अच्छा डिसीजन यहाँ पास हील लगाए के, काबर कि उत्ता धुर्रा आगे निकलतिस त संगवारी हो मर भी सकत रहिस हे। यहाँ पास हकई ठाकुर भाई ह बम के पिन ला खींच ले संगवारी हो। देखथन कि सही जगह जाथे कि नहीं जाए बम ह, अउ यहाँ पास बम ला फेंक दे हवे, लेकिन संगवारी हो सही टाइम में कातिल के बंदा ह संगवारी हो बैकअप ले लिस हे अउ पीछू में जाके संगवारी हो लुका गिस हे। त देखथन कि अब आगे अउ का होथे। हकई भाई ह यहाँ पास धीरे धीरे आगे बढ़ गया संगवारी हो। अगर बम होही त बम हे संगवारी हो। यहाँ पास फिर से बम के पिन ला खींचिस संगवारी हो, फेंके के कोशिश करत हे। देखथन कि फेंक पाथे, फेंक दिस संगवारी हो। यहाँ पास धीरे धीरे आगे बढ़त हे संगवारी हो हकई ठाकुर ह। अउ संगवारी हो यहाँ पे लास्ट बंदा ला हकई ठाकुर निपटा दिस हवे। अउ कुल मिला के आज के मैच ला जीत गे हकई ठाकुर मन ह। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कइसे लगिस, ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना, अउ घंटी के आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके, अउ आप मन फटकुन देख सकव।